मछली पानी में गई। पानी में गई। हट साला। अरे आउट চল মনটা দিচ্ছে না एक मछली पानी में गई। না দাঁড়া যেখানে আউট হবে তার পরের জন শুরু করবে अच्छा এক মাছলি पानी में गई छपाक एक आउट अच्छा তারপরে জন থেকে ঠিক আছে এক মাছলি पानी में गई छपाक দু মাছলি दो मछली पानी में गई পানি में गई पानी में गई আউট হয়ে গেছে ओ अच्छा अच्छा एक मछली पानी में गई छपाक दो मछली दो मछली पानी में गई पानी में गई छपाक छपाक तीन मछली तीन मछली पानी में गई पानी में गई छपाक छपाक चार मछली चार मछली पानी में गई पानी में गई छपाक छपाक ना ना ठीक है बोल छपाक छपाक पांच मछली पांच मछली पानी में गई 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 ना छोटा बड़े से भाई चल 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 চল একবার এবার পবনকে নিয়ে নে পবন থেকে স্টার্ট কর ওরে যে খেলা যেটা তো হ্যাঁ আমি স্টার্ট করব বল তাহলে এরাম যাবে তাই তো হ্যাঁ এক মাছলি আর ওইরাম যাবে বল তোর থেকে আছে উল্টো দিকে হচ্ছে আচ্ছা আমি বলছি হ্যাঁ पानी में गई छपाक दो मछली दो मछली पानी में गई পানি में गई तीन मछली आउट ও ছাপাক আচ্ছা এবারে আমার থেকে তাই তো হ্যাঁ তুই এই নেম কিটা দে एक मछली पानी में गई অনেক আছে খাও শেষ হচ্ছে না। संजू কি কোন কে শুরু করবে হয়নি, আবার বল। ছাপাক বল না দুবার ছাপাক বলবি তো ना दादा चुप दुबार होइनी। एक मछली पानी में गई छपाक दो मछली দো মাছলি पानी में गई छपाक छपाक তিন মাছলি तीन मछली पानी में गई। पानी में गई পানি में गई छपाक छपाक चार मछली চার মাছলি चार मछली पानी में गई। पानी में गई পানি में गई पानी में गई पांच मछली এই आउट अच्छा এবার তন্ময় থেকে শুরু। ओके চলে যা पानी में एक मछली কে বললো রাসো দা पानी में गई বল শুরু থেকে বল एक मछली पानी में गई বললাম তো ছাপাক दो मछली दो मछली पानी में गई পানি में गई छपाक छपाक तीन मछली तीन मछली पानी में गई। पानी में गई পানি में गई छपाक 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 চার মাছলি चार मछली चार मछली চার মাছলি চল আমার থেকে চার থেকে স্টার্ট লেভেল চার মছলি না রে ভাই হয়ে গেছে চারটে ও নিজে শুরু করেছে চার ও নিজে আমি যা যাচ্ছি তোকে চাপ নিতে হবে रेडी एक मछली पानी में गई छपाक दो मछली दो मछली पानी में गई। पानी में गई छपाक छपाक चल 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 अच्छा फाइनल खेला तन्मय वर्सेस मी एक मछली पानी में गई। छपाक दो मछली दो मछली पानी में गई। छपाक तीन मछली तीन मछली पानी में गई। पानी में गई छपाक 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 चार मछली एक बार হবে दो मछली और दो बार चार मछली चार मछली पानी में गई पानी में गई। গুলি যাবে তো पानी में गई पानी में गई। बोलो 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 टिक टिक 1 2 पानी में गई आउट আরে বলতে যাচ্ছিল গুলিয়ে দিল চুপ করে মানে বলো কি হয় ভেবে বলি मैं 5 मिनट ड्रेस में